मैथिली एक्सप्रेस म्यूजिक। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। छोरी के आजा कलकत्ता सामान गरमी से गरमाता हो। छोरी के आजा कलकत्ता सामान गरमी से गरमाता हो। दुनू ओर पिया पर पराता गरमी से हो सामान गरमाता। छोरी के आजा कलकत्ता सामान गरमी से गरमाता हो। छोरी के आजा कलकत्ता सामान गरमी से गरमाता हो। डीजे गुड मधुबनी सामान गरमी से गरमाता हो। सामान गरमी से गरमाता हो। घर में रहिता त पंखा ले आइता कोरा में सूता के हवा खियाइता। घर में रहिता त पंखा ले आइता कोरा में सूता के हवा खियाइता। घम से लाली धोआता सामान गरमी से गरमाता हो। छोरी के आजा कलकत्ता सामान गरमी से गरमाता हो। डीजे गुड मधुबनी सामान गरमी से गरमाता हो। सामान गरमी से गरमाता हो। सुनो ये सैया देवेंद्र दिमागी मन करे गछवानी में भागी। सुनो ये सैया देवेंद्र दिमागी मन करे गछवानी में भागी। हमरा से नहीं सहाता सामान गरमी से गरमाता हो। छोरी के आजा कलकत्ता सामान गरमी से गरमाता हो। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।